संगवारी हो, अभी मैं गिफ्ट खरीदे बर आए हंव। हमन अब चॉइस कर रहे हैं संगवारी हो, तो हो गए और पैकिंग करत हे, फिर तुरंत निकलबो। हाँ, इंतजार होवत हे भाई। चाचा एती बैठ। चला जाओ इस साइड। क्या? सब बढ़िया गा? तो तुम्हार हो गे खाना पीना? अरे, देखत हे सभी मन अकेला अकेला खा। संगवारी हो, रिसेप्शन शुरू हो चुकी हे, आप मन देख सकत हो। हाँ, वो मतलब घूम के आना रहिस हे तरफ। चला, तो फिर हम मन खाबो भाई। वो तो खाली होगा, वो देख, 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 सब। बहुत ही अच्छा सजे ना। मेन थोड़ा मौसम खराब कर दे ना, हवा खराब है। लकर लकर होगा वो, सब पानी गिर के से करना। फटाका फूटत हे एकदम। संगवारी हो, यहाँ फाइनली हमन आ चुके हवन शादी रिसेप्शन में, और यहाँ दुल्हन दुल्हन बैठ गए हवय मंडप में। अब थोड़ा देर में हमन ह खाना खाबो। अभी सब इधर रिसेप्शन के कार्यक्रम अब शुरू होही। जस्ट एमन अभी आके बैठिन हे, फोटो वगैरह शूट होवत हे इंखर अभी। यहाँ महफिल देखो, सब आ चुके हैं। और देख ना, एक लइका कैसन उतियाइल करत हे हमर घर में। भुगन के बेटा हे। हाँ जी, कैसे? इतना शादी कर। हाँ। चलो ठीक है, अब पहली खाना खा लेथन संगवारी हो, खाना खा लेथन, उसके बाद फिर मिलबो। फिर दुल्हन दुल्हन से भी बात करबो। स्टेज में जाबो, फिर मिले बर त आप मन ला दिखाबो। कहाँ गे सुब्बू ह? कैसे दक्षु? मजा आ गया सुब्बू को। कैसे गा? हाँ भाई, पूरा पहली से व्यवस्था है। कतेकन खाए हे? फुल पेट खाएन भाई, आधा अच्छा, फुल पेट। कैसे चाचा? हाँ। मितान घर? हाँ, मितान घर खाएन भाई। अच्छा, मितान घर फुल खाएन कहि कहात हे। अउ संगवारी हो, एती बर स्टेज में दूल्हा दुल्हन आ चुके हवय, अउ हमन जाबो। हमू मन ह जाबो गिफ्ट लेके। हाँ, अभी गिफ्ट गाड़ी में रखा है, अभी ले बर जाना है। दक्षु जान लाबे और रोड पर। हाँ, खाना पीना भी होवत हे साथे साथ। चल लाबो, मैं लावा? जान लाबे ना। संगवारी हो, हमन अब गिफ्ट दे बर जाबो, जाबो ना गिफ्ट दे बर, फिर तो अभी टाइम नहीं। हम के बजे बाद में जाबो। आए? बाद में जाबो, सब ये हो, हम बाद में जाबो। आराम से जहाँ ए, देखो तो आराम से जहाँ इसे कहीं कहा थे वो। अब हमन ह गिफ्ट दे बर जाबो संगवारी हो। अभी दुल्हन मन कितना सुंदर दिखत हे, एकदम मस्त। अम्मा मन ह जाथे गिफ्ट दे बर। अम्मा मन अपन लाइन लगावत हे। अम्मा मन ह लाइन लगावत हे, दीदी आए हे, बड़े दीदी, चाची, अम्मा आए हे। अउ वो चाचा हे संगवारी हो, ओखरे बेटा के होवत हे शादी अभी, हवय तेन चाचा ह। अउ चाचा भी काम म हा, वही चाचा हरे। अउ अभी हमू मन ह जाबो संगवारी हो, अभी अम्मा मन ह देवत हे, अउ वो ह मोर से छोटे के बड़े तेन मन नइ जाना। वो नहीं पता काबर हमन एक एज के रहे। संगवारी हो, फाइनली हमन ह आ चुके हन दुल्हन दुल्हन से मिले बर। आप मन देख सकत हवा, ये हा भाई बहू लगा भाई हे, एकदम मस्त हे, सुंदर हे। दक्षु फोटो नहीं खिंचाया है, तुम लोग फोटो नहीं खिंचाए हो ना? जाओ ना, खिंचा के आ जाना बेटा। भाई का याद रहता है। ये लोग फोटो नहीं खिंचाएंगे बोलते हैं भाई। संगवारी, अब हमर तो हो गे हवय, मतलब हमन ह मिल लिए हन, फोटो वगैरह खिंचा लिए हन। अब निकलबो, काहे कि हमन ला लेट होवत हवय। कइसे जी? हाँ। फोटो खिंचाए वाला भी सीजन चलत हवय। फोटो खिंचाए वाला भी लंबा भी कार्यक्रम अभी पूरा बचे हवय अभी। बट अब हमर रात होवत हे, मौसम भी खराब हे, एकर वजह से निकलबो। ये चाचा हे, एकरे यहाँ हमन आए हैं रिसेप्शन पार्टी में, भाई साहब के अभी मस्त अभी, अउ अभी पूरा कार्यक्रम अभी बचे हवय। अब हमन ह अब निकलबो थोड़ा देर में, चाची से एक बार मुलाकात आप मन ला भी करवाहूँ मैं। आनंद। खाली टाइम में आबो। हाँ, नानी है बेटा, नानी है। चलो, नानी है। हाँ, गे रहे। ये मुकेश से मिले बर गे रहे ना। हाँ, एक बार छोटे रहे संगवारी हो, दक्षु, सुकु अतका बर। नहीं भुलाए, प्रणाम सही चाची जावन। शादी पहिली ना बहुत चाहत रहे, शादी के बाद सब चीज भूल गए। रियल में संगवारी हो, पहिली ना चाची भी बहुत आवा जावा वहाँ बिलासपुर में हमन ह रहन मैं अभी भी जात। हाँ, अबे अभी भी जाथे, पर मोर से मुलाकात नहीं होवय। अब एक घाव ये है ना, का कहिथे, जेन अभी शादी है, तेन मल्हार में रहिथे, तेखर से एक बार मैं चाची चाचा हम मिले भी बर गे रहन। मतलब अच्छा पढ़ाई लिखाई में एकदम शुरू से बहुत अच्छा रहिस, अच्छा रहिस, तेखर से इतना से जॉब में आज के डेट में हवय भाई। मइके नहीं जाने से नहीं कहा थे ना? मइके नहीं जावा। मइके के रास्ता भुला गे। मइके के रास्ता भुला गे, वैसे नहीं कहा। छोड़ के जात हस, नहीं बोली। हाँ, सही बात है। अभी ना, उही डेट में हमरा ससुराल में शादी। वही सेम आगे पीछे का। ऐसने होना चाहिए। संगवारी हो, हमन जात हवन, अब लगभग अभी पार्टी भी चलही थोड़ा देर, बाकी तो गाना बजल शुरू हो गे संगवारी हो। अब हमर It breaks so good, it's gone in a pop.